ओए, थारा अच्छा खासा माना है। अरे, सप्ताह में एक दिन मिले है मन्ने, वो दिन तो जी लेण दियो आराम तै। तो बुखार हो रहा है भाई मेरा, ना तो मैं क्या करूँ तने। इसी कांवळी मार रहा, 104 डिग्री बुखार तेरे। बुखार तो हो ही रहा भाभी। हो रहा ही होगा, जब बे कहो है यो। तू तो चुप रह, हो रहा होगा। बाहर तै कमा के ल्याऊं हूँ, छोटी बात सै के? पूरे घर ने संभाल रहा, तेरे तै खेत खेत सौंप रखे हैं, तेरे तै वे काम ना बणते, और वो भी मैं कर ल्यूंगा, फिर तू क्या करेगा? अरे रोजे तो जाऊं, मैं जद ना जाता भाई। कदे बाहर जाके देखिए, जब बेरा पाटेगा कि दाणे किस भाव मिले हैं। कह दी, बुखार चढ़ रहा सै। पटवारी बात की बुखार चढ़ रहा तो। ठीक सै, कोई ना, चले आ जाऊंगा। ओ, एक काम तो कर दे फिर, तेल तो लेके दे दे भाई, तेल खत्म हो रहा है ट्यूबवेल में। मेरे कन कोनी, करन मसाज, दिमाग का दही करती ही। फिर भाई, बिना तेल खेत में जाके मैं करूँ भी के का? हाँ, तो मेरी छाती फूक राखी कती। के हो गया रे? ले। चाल जगन मकाम है। बेटा, रोटी तो खा जाइए। ना माँ, मैं ना खाता रोटी राटी। अरे छोरा, जब तेरी छुट्टी थी तो एक आध घंटा भाई जोटा मरवा आंदा इसके गेला जाके ने। नू बता माँ, मैं बंधुआ मजदूर सूं के? फिर भाई, वो ही मजदूर सैं के इस घर में। शर्म आणी चाहिए, रल मिल के काम करना चाहिए, सुथरे लागो लोगां ने। तू फिर भी बड्डा सै। बड्डा सूं ने, तो पूरा हक अदा करण लाग रहा सूं। या चीज उसने समझा, घर को भी करूं, बाहर को भी करूं और खेत को भी करूं। देखियो कितना फरास हो रहा है, तेल कोन्या लगवा सकते इन बाळां में? तेरे बिना कौन लगावै था? ये मिट जाएगा यो, इब तू ध्यान रखण लागी ना। अर थम नू कहो थे कि आज बाजार में लेके चालूंगा। बाजार में? अर थमने बेरा ना, मेरा पेट में दर्द रहवै है, मन्ने टेस्ट भी करवा के आणे थे, कितने दिन हो गए मन्ने दुखी होए ने। कोई ना, चालांगे बाजार में, मैं पैसे ले लूंगा भाई धोरै आज शाम ने, फिर चाल पड़ांगे कल। भाई धोरै पैसे लोगे अर जब बाजार में जाया जाओगा के? तो फिर लेणा देणा तो है रखे स्याणी, उसे धोरै लेणे पड़ेंगे पैसे तो। तो एक बात बताओ मन्ने, अपने कितने किल्ले हैं? किल्ले 2.75 किल्ले हैं अपने। तो 2.75 किल्ले हैं, अर खेती में आपां ने के बचे है, अर थम एकले दुखी होए रहो, तो इसते तो अच्छा खेती ने छोड़ के अपने किते नौकरी क्यों ना देख ल्यो। पागल सै के तू, भाई करण लाग रहा नौकरी। अर नू बता, जमीन के सहारे तो देख डांगर भी पल ज्या सै, हरया चारा भी आ जा सै, घी दूध की घरां मौज रहे सै। तो सब क्यां का ठेका थमने ठा रख्या है के? थारा भाई नौकरी करे डिठोरा देख्या है? देखो, मैं तो थारी सोच के कहूँ, अर मैं तो नू सोचूं, थम दोनों भाई बराबर के हो जाओ, ना तो थमने नीचा देखणा पड़े अर ना उसने। कड़ै चाले सै तेरा दिमाग है, क्यों ऊंचा नीचा देखणा पड़ेगा? ठीक काम लाग रहे हाँ, जरूरत पड़े जी भाई ने टोक ल्यूं हूँ। हाँ, तो मैं नुए तो चाहूँ हूँ, अक थम किसे के आगे हाथ ना पसारो, अर भाई ने टोकते के रोज रोज अच्छे लागो, सौ खर्चे हों अपने। तो यार एक बात बता, ये मैं नौकरी लाग भी जाऊं, 5-4 हजार रुपये नौकरी मिलेगी, इसा का मैं एलएलबी नहीं कर रहा, के फायदा है बता? फेर के हो गया, 5-4 हजार की मिलेगी, खुद के दम पे तो होवेंगे वे। इब दूसरे के दम पे मेरे तै तो उछलया कोनी जावे, अर ना मेरे बस की अक एक एक रुपए खातर मैं दूसरे आगे हाथ पसारूंगी। थम जे 5000 भी ल्याओगे ना, मैं उसमें भी अपना खर्चा चला लूंगी। मन्ने घणे का लोभ कोनी, पर मैं नू चाहूँ हम किसे के आगे हाथ ना पसारां। तो मेरी बात आवे थारे समझ में? बात तो ठीक कह सै तू। अर खेती तो थम मजदूरां ते भी करवा सको, के जरूरी है थमने माटी में माटी होणा, सारी रात खेत में पड़े रहो, सारा दिन खेत में पड़े रहो। मजदूरी तो ठेका दे देंगे, करूंगा ले किते मैं नौकरी की बातचीत। मैं तो नुए चाहूँ अक थम भी किते नौकरी कर लो, खेती में कुछ कोनी आज के टाइम पे। ठीक सै, जो मालिश कर दे मेरे सिर में, बथेरी सुन ली मन्ने तेरी। अर ले चालूंगा तने कल बाजार में भी। दिमाग में मेरी बात बड़ेंगी जब तो फायदा होगा मेरे भोंकण का। मैं सोचूं थी, आज दिन में चावल बनाऊंगी, नमकीन चावल का कति कसूता जी करण लाग रहा है। सुना है के? हाँ। टिफिन पैक कर दिया हो तो घाल दे, और मेरे जूते ल्या दे। एक एक चीज में ठाठा पकड़ाऊं तने, हाथ कोन्या? यार, तेरा रोज का काम सै, कर लिया कर ना आराम तै। जब मैं रोटियां का लाग रही हूँ। तो जूते खुद भी पहर सके है। भाभी, मेरा टिफिन पैक कर दिए, मैं भी ड्यूटी पे जाऊंगा। ड्यूटी पे जागा? हाँ। तन्ने क्या ड्यूटी पकड़ ली भाई? मैं ना नौकरी करूंगा भाई कंपनी में। हाँ, नौकरी करूंगा? खेत में तेरी माँ का लोग कमावेगा? अरे सही तो है हरीश, ठीक कहण लाग रहा तेरा भाई, फिर खेतां ने कौन संभालेगा? मेरे तै ना होता भाई खेत में काम, और बचता किमे है ही नहीं किमे दो पैसे आवें, वो तेरे धोरै मांग मांग के भिखारियां की ढाल लेणे पड़ें मन्ने। भिखारी आली कौन सी बात कहण लाग रहा है? बड्डा यो है तो जिम्मेवारी संभाल रहा है अपनी। अरे रुक जा, रुक जा, लाल चुनड़ी आली आई है, दो चार बात कानां में घाली है अगली के। किसे ने किमे कोनी कानां में घाल्या मेरा भाई, जिसा तो मैं भी समझदार हूँ, दो रोटी खाऊं हूँ। ना, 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 ये समझदारी बात तन्ने पहले ना करी, इब क्यूकर करै है तू? तो इब समझ आगी ना? समझ आगी तन्ने, चुपचाप आड़ै खेत कानी हो ले। के बात होगी? मैं ना जाऊं खेत ख्यात में, अपना किसी ने ठेका देओ तो दे दिए ना, अपना तू ए बोल ले भाई। अरे के बात, सारा खेत का काम के इन्हें के चढ़ रख्या है, ये नौकरी कोनी कर सकते? सुनगी? अच्छी बात ना है, जब बड्डे खड़े हैं, तेरा बोलना ठीक कोन्या। तो भाभी ठीक है यार, गलत कौन सी कहवै है? ठीक है। मेरी बात सुन ले, खेत का काम करना हो ना तो कर लिए, नहीं न्यारा हो लिए। भाई मैं तो ना करूँ खेत का काम। अरे या कौन सी धमकी देणी हो, अक न्यारे हो जियो, न्यारे हो जावांगे। कुण न्यारा हो है? या तेरी नई बन्नो। कोई ना होता माँ, खामखा मालम लगाओ सै बेमतलब में। मैं तो ड्यूटी पर नौकरी की बात करी है, जाण तै नाटै सै, बता के तुक आया यो। नू बता माँ, फिर खेत कौन रमालेगा? भाई, और किसे ने लगा ले खेत में, सही कहण लाग रहा छोरा। के सही कहे यो? ले इसकी मेर लेके खड़ी हो जा। या बात तू आराम तै भी कह सके सै, छोटी बालक कोन्या मैं, तेरी माँ सूं। अरे भाई, जब यो कहण लाग रहे सै, तो तेरे के दिक्कत सै? दिक्कत क्यां तै ना होवेगी माँ, इब एक एक रुपए खातर नू तो हाथ पसारे ना जां, भिखारी कोनी हम। तू ना बोल, मैं बात करण लाग रहा सूं ना, रुक जा तू। एक बात बता माँ, कल मेरे बालक भी होंगे, हैं? उनका खर्चा भी उठाणा सै पढ़ाई लिखाई का, के सारी उम्र इसे धोरै मांग मांग के करे जां के मैं? अर जी मर्जी आवै हारी देखदा, बीमारी देखदा है, पेल दे खेत में। इस घर का बड्डा सूं मैं, ठीक सै? जिम्मेवारी ठा रखी मैं घर की पूरी। रुपये मांगेगा मेरे तै? अरे एक बात बता, या आग और किते तै लाग रही सै? घर का काम करण में वा राजी कोन्या, खेत का यो ना करे, ठाली बैठ के कड़े तै आवैगा? के बात जीजी, कौन सा काम ना करया मैंने घर का? घर का मैं करण लाग रही, घेर का मैं करण लाग रही, नू आंगली ठाओगे ना तो ठाओगे। घेर की बड़ी छान पटकण लाग रही सै तू। न्यू कह के कोकर घाल्या घुल्या ठवावै तै घेर का हूँ, ना तो मेरे हाथ धस ज्या और बांस आवै फेर। कोई बात कोन्या भाभी, या भी काम ना करती अर मैं भी ना करता। हाथ जोड़ां भाई, हमने न्यारे ही कर द्यो। हो जाओ, हो जाओ, सुख तै न्यारे हो। दाल चीनी का रेट बेरा पाट जाएगा, न्यारा हो के। आओगे रेंगते रेंगते उल्टे घर ने, वो दिन दूर नहीं सै। तो भाई, इस तरह काम में क्यां तै करो, चलो न्यारे हो जाओ, पर तुम अपनी माँ के सामने इस तरह की बात कहण लाग रहे हो, शर्म कोनी आती के तमने? माँ, ठीक कहण लाग रही है ये, जब ना ही पार बसांदी साझे में, तो न्यारा ही होणा ठीक सै। अरे एक बात बता, न्यारा होकर तू रहेगा कित? किते रहूं, थमने के टेंशन सै? ले। मेरे किमे बाटा होगा तो मन्ने दे द्यो, ना तो राम ने अच्छे हड्ड पां दे राखे, कमा के खा जाणू सूं मैं। भाई, हम तो तन्ने घर तै बेघर करां कोनी, दो कमरे हैं, एक में तू रह ले, एक में हम रह लेंगे। सारी सलाह मिला के आ रही है ये तै। कोई बात कोनी भाई, मैं तेरे साथ सूं, जो फैसला लेगा ना, बिल्कुल ठीक ले। माँ, तू किस में रहेगी? म्हारे में रह जिए तू और। बेटा, थम माँ तै बूझो के या बात? अर मन्ने तो इनते दोनों तै एक कोख तै जन्म दे राख्या सै, मैं किसके धोरै रहूंगी? नू करिए, तेरा जी भरै ना, उन्नै चली जा, मेरे कोई दिक्कत कोनी, चाहे 15 दिन का खा लिए, जे टूक हो तो निमाड़ा जी। हाँ, थारे टूक सैं, और के किसे के सैं? ठीक सै भाई, किसे नै सही ए कही सै, ठोड़ पड़े पत्थर भी भारी होया करै, पर मेरा तो रेखा गेल ए मेल मिलाप सै, मैं तो इसे गेल ए रहूंगी। इसने तो ऊं भी भाई भाई न्यारे कर दिए, तो मन्ने कड़े तै राखेगी या। ठीक सै माँ, कोई बात कोनी, यो भी तेरा बेटा सै, अर मैं भी तेरा बेटा हूँ। तेरा जित मन ठुकै ना, उसमें रह ले। अर तू ए म्हारे में ना रहेगी, फिर हम आड़ै रह के करां भी के? हम लोग तो बाहर देख लेंगे अपना, मैं भी नौकरी कर लूंगा, अर किमे माड़ा मोटा काम धंधा या भी कर लेगी। हाँ। लाग जाएगी नौकरी। बढ़िया है, बहुत बढ़िया, एक नंबर शिक्षा मिलण लाग रही तन्ने। जा, कमाओ दोनों। चल स्याणी। बेटा। कति बेशरम हो रहा, मैं और लेट कर दे, घाल दे ने। ताला मार दे आज ड्यूटी की, इतना दिमाग खराब हो रहा है, ड्यूटी भी जाओगे? अच्छा, ये तो न्यारे न्यारे होए होए, अर मेरी नौकरी छुड़वा दे तू। इसमें नौकरी छुटवाण की कित कहूँ मैं? मैं तो इनको आज रेस्ट कर लेता, बाकी ना माने तो घाल दूंगी। घाल दे, पूरे दिन मेरा दिमाग खराब करेगी तू। पहर ले जूते, भीतर धरे अलमारी धोरै। दिमाग खराब करेगी, सारा धंधा एकली नै मन्नै ही फूकणा पड़ेगा। न्यू मुंह लटकाए क्यां तै बैठे हो, के हो गया? तन्नै बेरा है सारी बात का सविता, जो कुछ होया होया तो गलत ए है। देख, कट्ठे रहा करां थे सारे, दिन का भी कोनी बेरा पाटा था किस टेम में हो जावा था। इब घर क्यां तै दूर हो गए, अर घणा दुख तो मन्नै माँ का आवे। देख, माँ नू कहा करती, बेटा तेरे में घणा मोह है मेरा तो, हैं? अर इब असली टेम पड़्या नै, जिब माँ नै भी साथ छोड़ दिया, अर मैं तो भाई राज में ही रहूंगी। तो थम क्यों भड़क ले रहे हो? अर देखो, सारा टाइम एक सा थोड़ी ना होया करे। काल आपां इकट्ठे थे, आज न्यारे हो गए, अर दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। मन्नै जो कुछ भी करया ना, थारे भले खातर करया, थमनै तो बेरा ना इस बात का। बेरा तो है। अर माँ के भी आ जावेगी एक दिन समझ में, माँ खातर तो बालक बराबर ही होया करे, के छोटा अर के बड्डा। हो जरूर गए सविता न्यारे, बाकी मैं 1% भी खुश कोनी, सही पूछे तो। थम चिंता ना करो, देखो अपना काम सही चाल जाएगा ना, तो फेर कट्ठे हो जावांगे। आज के टाइम पर ना सब कुछ रुपया ही है, अर थम भी 5-7 हजार की नौकरी करोगे, अर मैं तो पढ़ लिख रही हूँ, मैं भी किते नौकरी करूंगी, अपना सही काम चाल जावेगा। अर बेशक माँ नै थारा साथ छोड़ दिया हो, पर मैं तो सारी जिंदगी खातर थारी गेल हूँ ना। अर नू कहा करें लोग, लुगाई का रिश्ता सच्चा हो ना, तो सारे रिश्ते नै हरा दिया करें। रिश्ते तो सारे जरूरी हो हैं, अर जरूरत तो मन्नै उनकी भी थी, अर मन्नै कौन सा न्यारा होण की कही थी, नौकरी की तो कही थी। मैं भी नौकरी करी जाऊंगा, रह जावां अर दोनों भाई कट्ठे। तो या ही तो बात है, जिन रिश्त्यां में कदर ए ना हो, के फायदा उन रिश्त्यां का? अर देख लो, थारा भला होता, देख थारा भाई क्यूकर चिंगर रहा था ना, तो नू भी कह सके थे, कोई बात ना भाई, तू भी कर ले नौकरी। उनका के जा था इस बात में? खेती तो फेर भी होणी ए थी, इस बात में चाहे थम करो अर चाहे मजदूर करें। बहुत घणी उम्मीद थी मन्नै सब तै, पर किसे नै साथ ना दिया। मैं तो नू कहूँ हूँ, बस तू साथ ना छोड़िए मेरा। किसी बात करण लाग रहे हो? अर थारा साथ छोड़ के मैं कित जाऊंगी? सात फेरे लेकर आ रही हूँ। तू है हिम्मत सही, तो तू है उम्मीद है। हो जाए सारा काम सही, आस्ते आस्ते कमावांगे दोनों जने। चिंता ना करो थम, मैं थारे खातर चाय बना दूं? ना, मेरा क्यां नै जी ना करदा। अच्छा, इब नू कद लग जी कोनी करेगा थारा? नहा लूं मैं थोड़ा, नहाए तो माइंड ठीक हो जाए मेरा। ठीक है, नहा लो, इतने मैं चाय बना दूं। ठीक। माननी पड़ेगी काका। अरे के माननी पड़ेगी? तू मेरे यार, यो कद तक पीण लागे, समझ में नहीं आती है। वो मैं के रोज रोज पिया करूं? हाँ, तो फिर आज? वो रोहित का वो था। के था? कुआ पूजने। फिर? न्यू बोल्या भाई, पार्टी शार्टी थारे तै पहले देती हूँ मैं। वो मलंग मन्नै और गेरेगा। भाभी, भाभी। दारू ब्रांडेड थी, कैंटीन। अरे हाँ देवर। देख। हाँ रे, के हो गया इधर? भाभी, बिस्ती कहने का के फायदा है? अच्छे भले तन्नै बेरा पी राखी है, इसके समझ में कोनी आवे, तन्नै सुवा दो। हाँ रे, तू दारू पी के आ रहा है? अब तो के बात होगी माँ, कई साल हम टेस्ट करी। गाल का काम सै, अर तन्नै शर्म आंदी कोनी, मन्नै तो आवे सै। अर तू के कह सै के आज पी के आया सूं? अरे तन्नै एक हफ्ता हो लिया पींदे नै, के करके मानेगा, नू तो बता दे एक बार। नौकरी पर तू जांदा ना, बसण देगा ना बसण देगा, ढूंढणा, नू बता दे मन्नै। टेंशन ना ले माँ, एक्सपीरियंस ठाडा ले रहा है तेरा छोरा, नौकरी और मिल जाएगी, सुधरी बतेरी। हाँ, हाथ पर धरी सै नौकरी तो, उड़ै तेरा बाप बैठा है, जांदे लगा देगा तन्नै नौकरी पे। शर्म तो आती कोन्या। काम का कलेश ना करे। मैं कलेश करूँ हूँ? ले। के बात होगी माँ, इतनी तेज तेज बोलण लाग रही? ये पी के आ रहा मूत, शर्म इसनै कोनी आंदी कती भी। ए भाई, मेरी धर्म पत्नी। फिर के हो गया, पी के आ रहा है? एक आधी बार तो पी ए लिया करें, के रोज पी के आवे सै? रेखा, मेर ना लेवे, यो ईब का बिगाड़ा है ना, आगे और बिगड़ेगा। कित्ते ना बिगाड़ती माँ, अर ना मैं मेर लेती। इब ब्याह शादियां में तो पी आया करें, ना तो फिर खामखा। ठीक सै, इसनै भीतर लेके चली जा, जा। चल। जा बेटा, सो जा। घणा हूँ ना करे, तेरे मैं हाड़े पाड़ूंगी, देख ले इब। चल, ये तो मेरी बेइज्जती करा। भाभी, किसी बावली बात करण रही है? वो पी रहा है, तू तो कोनी पी रही। कम से कम तू तो सोच ले, क्यों लोगां ने तमाशा दिखाओ? तमाशा मैं दिखाऊं के ये दिखाण लाग रहे सै? यो है, अपना दारू पी कै आण लाग गया। और हरीश का, उसका बेरा ही कोनी। न्यारा होणा के बाद कड़े गया अर कड़े नी। इन्हें तो किसी चीज की चिंता ए कोनी। भाभी, तेरे तो कर्म में दुख ही दुख लिख दिए भगवान ने। क्यों याणी याणी थे जो म्हारला भाई छोड़ के चले गया। अर इब ये छोरा दारू पीण लग गया, कद सुख होगा बेरा? बात तो सही कहे देवर तै, पर इतने भूंडे तो ना करे थे, जितनी भूंडी इन बाळकां ने मेरे गेली बणा राखी सै। कोई बात नहीं भाभी, इब उदास ना हो, होश में आ जा ना, धोरै बैठ के दाव समझाइयो। अक बेटा दारू पी के ना किसके घर बसे हैं, जो तेरा बस जाएगा, यो ढूंढ उजड़ जाएगा। ठीक सै देवर, समझा दूंगी, किमे थम समझा दियो। आ जाओ भीतर, चाय पी लियो। किसी बात करै भाभी, चाय पीण जोगे छोड़े इन बाळकां ने। बस हो गया। जाके ध्यान कर लो, साथ में रोटी पाणी खुआ दो। के रोटी पाणी खुआ दे यार, यार बन्नो आपे खुआ देगी। माँ की तो ये भी सुणते कोन्या, बड्डे हो गए ना, जा मारी। ओ बटेऊ उड़ै खड़्या बाट देखदा, वो साधन आंदा, करूं तो करूं तो समझ में। ए भगवान। राम राम चाचा, कौन है? अरे राम राम। तो? हाँ। न्यू वो करे? बाहर रह, इसे गाम में। न्यूंता है? हाँ। अच्छा। और ठीक सो ना? हाँ, ठीक ठाक भाई। तेरी आज आड़ै कुकर दर्शन दिए एकदम तै? दर्शन के बात ले बेबे नहीं है, उसका रिश्ता खातर जाके आवां थे। वो एक छोरा देख के आवां। अच्छा, नौकरी नाकरी लाग रहा छोरा के? नौकरी नाकरी तो भाई आजकल सही है कोनी, वो कंपनी कंपनी में लाग रहा है। चल, ये बात के आड़ै करण की, मैं पागले हूँ, घरां चालांगे। ना भाई, घरां कोनी चाल्या जाए बे। वो तेरा फूफा बाट देखण लाग रहा है, और मैं तो उठ जाऊंगा। न्यू चाह पाणी पिए बिना तो मैं कोनी जाण दूं चाचा, देख। बेटा, कोई बात कोनी, कोई टाइम देख्या करे हैं। ये बड़ा तेरा फूफा बाट देखण लाग रहा, मैं आड़ै चाह पाणी पीऊंगा, तो अच्छी बात कोनी। और न्यू को था घरां फोन फान करया करे। ना, मेरा कोई मतलब कोनी रह चाचा। बेटा, किसी बात करे? जरूरत ना मैं करना चाहता। किसी बात करे है? नौवां तो मास दूर कोनी होया करे। घरां फोन राजी खुशी का बेरा पाड़, तने बेरा भी है, घर का नाश हो रहा है। घर का नाश हो रहा मतलब? हाँ, राज ने 1.5 किल्ला बेच दिया और नौकरी सवा छूट गई। दारू पी हांडै है। जमीन फिर बेचने की उन्हें के जरूरत पड़ गई? वो तो उसने बेरा भाई, मन्ने तो के बेरा। अरे जमीन में तो, अच्छा तो मेरा भी अच्छा नौकरी तो गलत है बता। भाई, वा थारी दोनों भाई की बात सै। अपना भाई तै बतला जाके ने, फोन फान कर, बेरा पाड़। फोन मैं कुकर करूँ, जिब अगला आया कोनी आज ती, कड़े हो था, मरो जियो हो, हैं? मेरी माँ ने तो कम से कम करके पूछ लेना चाहिए था, उसने भी ना करया। बेटा, बूढ़ी लुगाई सै, वा के फोन राखे है, और जो फोन करणिया है, वो नशा में धुत सै, कौन फोन करेगा? कहण की बात सै चाचा, मिलवा भी तो सके है, हैं? तो उसने नंबर का कोनी बेरा होगा। सही पूछो तो मन्ने कोनी बेरा तेरा नंबर का भाई, कित्ते फोन कर लियो। ये तू चाचा बेशक करड़ा हो यार। के करड़ा हो यार, बस ये तो गलते बात सुना दी चाचा ये तो। गलत तो भाई जिसी थी उसी तरह सुना दी है। मैं भी नहीं बताऊं, तड़के तने बेरा पटे, न्यू कहो चाचा मन्ने मिल्या था, मेरा को बता ही कोनी। मेरा भी सुथरा गुजारा हो रहा है, वो घर छोड़े पाछे, ठीक है, बढ़िया काम चल रहा है, अच्छा मैं कमाऊं, अच्छी बात है, बढ़िया काम करे। चलो, अच्छी बात सै बेटा, दोनों धणी बीर अपने मिलके कमाओ। और तो फिर तो पहले का नौकरी लाग रहा है, उसने तो एक काम करना ही नहीं चाहिए था। भाई, वो तो बर्बाद हो लिया। उसकी गलती इतनी देर में तो चाय पी आवां, अच्छा चल। ना बेटा, चाय कोनी पीऊं ना, मैं तो न्यू देखूं, कोई टेम्पू टेम्पू वाला आ जाए ना। आड़े कोनी रुक्या करे, तू गलत जगह खड़ा, उड़ै अगले पासे चौक पर रुके, चल मैं छोड़ दूंगा। हाँ। नुन्ने जा। हाँ, नुन्ने जा, मैं बैठ। अच्छा रे। हाँ, आराम से भाई। सुना के, ले, सर्दी शेक पी ले। ओहो, मैं ना पीती, और आज तो मेरा जी ना करता शेक पीण का। चलो, ना तो फिर लेट हो जावांगे। पागल हो रही के, ना पीवे? काजू गेर रखे और बादाम गेर रखे हैं, ठीक है, चार जाए केले खराब, तन्ने तो कह दी ना पींदी, लेट पहले होना है, फटाफट पी ले। मन्ने बेरा सै स्लैब पे खिंडा दिया होगा थमने सामान। मैं 2 मिनट रुको, एक बार सफाई करके आ जाऊं। खूब ना सुथरा ढाल काम करके जिब आया हूँ, सारा सिंगवा दिया है। कर दिया के थमने? हाँ, वो पोछा ही मार दिया है रसोई में। ओहो, पोछा मारण की के जरूरत थी? आप कर लियो मैं शाम नै आके। इतनी बार कह रखी है, घर का काम तो मैं खुद ही कर लिया करूंगी। मन्ने कर दिया के पेट में आली पड़गी? बता। ठीक है, और शाम नै ना, मन्ने तो आज लेट हो जाओगा, तो थम ना मेरा वेट कर लियो, ठीक है, थोड़ी देर। वेट वेट ना करूं, तू आराम तै आ जाइए, मैं आके इतने ना सब्जी बना लूंगा, आके ना रोटी तू बना लिए। पागल हो रहे होगे, जो 10 मिनट वेट कर लोगे तो क्या चला जाएगा थारा? 10 मिनट की बात फिर तो कर लूंगा, 10 मिनट वाली तो कोई बात कोनी। फोन कर लियो, थम फ्री हो जाओ जब, बाकी उस हिसाब से मैं बता दूंगी, ठीक है? ठीक, आजा। चलो, मेरा पर्स तो भीतरे रह गया, आऊं। धो ले मुंह नै, तेरी नींद कोनी उतरे। नींद तो मेरी खुल गई सारी रात, मुश्किल होगी। क्यां की मुश्किल होगी इब? और के नाश करना रह रहा है इबे? यो ढूंढ खाली करके जाना पड़ेगा आपां नै। ढूंढ खाली करके जाना पड़ेगा? क्यों? क्योंकि वो 20 लाख रुपया मांगण खातर आओगा। Our new कहे के तो ढूंढ खाली कर द्यो, नहीं 20 लाख रुपये दे द्यो। शर्म तो कोनी आंदी होगी तन्नै? नाश कर दिया तन्नै सब क्यां का। के चाहवै सै तू? तो के करूं? शर्म तो बेटी तन्नै भी ना आती, तेरा हाथ सै इसनै बिगाड़न में। क्यां तै माँ, मेरा क्या हाथ सै? मन्नै न्यू कही थी, अक यो ढूंढ गेर के धर दिए तू। जब ये पी के आया करता, मैं इसनै डांट्या करती, के कह्या करती, कोई बात ना माँ, मर्द माणस तो एक आध दिन पी लिया करे। तो फिर मन्नै न्यू थोड़ी ना कही थी, अक कती लत लाग जाएगी इसकै, अर डेली पी के आवैगा यो। बढ़िया सै बेटा, इब हांडो ढोबरे ठाए, ठीक सै, किराए के मकानां में बढ़िया रहोगे। किराए के मकानां में के माँ? तू बता, तू क्यां तै चुप खड़्या है? कित जांगे हम इबे? मेरे तै कित जाओ, यो ढूंढ खाली करना पड़ेगा। कित जाओगे? कटोरा ठा के भीख मांगोगे? तन्नै तो मेरी कती जिंदगी खराब कर दी। मैं के मान्या करती तन्नै, अर तू के लिकड़्या? सब किमे बर्बाद कर दिया। क्यां लागेंगे? ये मन्नै सब कुछ बर्बाद कर दिया। तो? हैं? जब तेरा बढ़िया मौज के दिन थे, जब तो वाह, टेंशन तै, अरे मेरा बुरा दिन हो गया, तो तेरी खरामाटी कर दी मन्नै। तो बुरा दिन आए किसकी वजह तै है ये? तेरी वजह तै है ये बुरे दिन भी। तन्नै न्यू नहीं बेरा, अक तू के करण लाग रहा? सट्टे, जुए, दारू, सब किमे। बेटा, न्यू कह्या करै, सब बणी बणी के साथी होया करै, बिगड़ी होड़ी का कोई साथी कोनी। अरे तेरा ना सै कोई भी। न्यू कर ले, होगा जो होगा, उन पै मोहलत मांग ले साल 6 महीने की, अर रुपये दे देंगे, कित जांगे ना तो हम। क्या चीज की मोहलत है? सारा टाइम खत्म हो लिया, उसका फोन आ लिया, घरां आण लाग रहा है वो। कौन आण लाग रहा है? किसकी बात कहे तू? वो मदन, जो उरै चा पी के गया था। अरे, तन्नै वे भी ना छोड़ेंगे कर्जे लेण तै। कड़ै कड़ै डबोवैगा तू, हमनै नू तो बता दे। शर्म तो कोनी आंदी होगी। कित जाकै बड़ां, कित के करां? छोरी पै इसनै रपिये ले लिए, म्हारे घर तै इसनै मंगवा लिए, किल्ले इसनै डगा दिए। एक ये ढूंढ बच रहा था, इसका भी नाश कर दिया। ठीक सै। हाँ भाई, फोन क्यों ना चुकै? फोन तो ठा ले, या तो पैसे दे दे या ढूंढ खाली करो हमारा। जी, ये हमनै थोड़ा सा टाइम दे दो, साल से फोन भी ना चुकै यो। इसनै कह फोन तो ठा ले फिर। भाई, म्हारी ही गलती सै, इसनै फोन ना ठाया। अब थोड़े दिन का और टाइम दे दे। थोड़े दिन का के, थोड़े थोड़े दिन करता बहुत दिन हो गए। भाई, मैं जोड़ूं तेरे आगै हाथ, 15-20 दिन का टाइम दे दे भाई, हम किते ना किते तै रपिये जरूर ले आवांगे। तन्नै हाथ जोड़न की जरूरत कोनी माँ। भाई, मेरे दोस्तां नै सारी बात बता दी मेरे तै। इसनै जो खड्डे खोद राखे हैं ना, मन्नै सारा बेरा ला दिया माँ। और मदन, तेरे पैसे भाई काल की पहुंचा दूंगा। काल पक्का पुहा दिए, नहीं ढूंढ खाली कर दियो म्हारा। ना, ढूंढ खाली करने की जरूरत कोनी पड़ै भाई। ठीक है। ठीक है ना? ठीक है। इतने दिन हो गए, काल काल की होगी। ठीक, काल काल और देख लेंगे अपने ये। हाँ, ठीक सै भाई, जा। बेटा, कड़ै था तू? अरे मैं ठीक था, वहाँ काम से लाग रहा था। भाई, ये 20 लाख रुपए क्यूकर देगा तू? हैं? अर तू मेरे खातर तो भगवान बण के आया है। मैं देख, पैसा घमंड में कती बावळा हो रहा था। कि मेरे धोरै नौकरी है, ये सारा घर नै मैं चला रह्या हूँ। अर देख, तेरे ऊपर इतना जुल्म करया, कदे तेरे तै सीधे मुंह नहीं बोल्या मैं। बात एकली पैसा की कोन्या भाई, तन्नै मैं कदे अपना भाई समझ्या ए कोनी। अर भाई, मैं तन्नै छोड़ के भी न्यू गया था, ताकि तेरै अक्कल लाग जा, तन्नै भी न्यू एहसास हो, खेत में तड़के सांझ दिन रात कुकर कमाया जा सै। हरीश, मैं तो तेरे तै याए कहूँ, जिस हालत पे यो है ना, इसनै आड़े छोड़ दे, याए करणी का फल है इसका। आड़ै कुकर छोड़ दूं भाभी, गाम राम थूकेगा, के कहेंगे, फलाणे बाळकां के किल्ले बिक गे, हैं, घर तै बेघर होगे, थारे ढोबरे ठुआंदा अच्छा लगेगा के भाई? आखिर में बेइज्जती तो म्हारा ही परिवार की है। सब क्यां का नाश कर दिया इन्नै। न्यू कह्या करै भाई नै बाजू होया करै, अर तन्नै तो वा ए बाजू काट के बगा दी थी। अर देख, आज भी तेरे गेल खड़्या सै। न्यू कह्या करै, घमंड तो रावण का भी ना टिक्या, पर तन्नै तो क्यां चीज की कसर ए ना छोड़ी थी नाश करण में। कोई बात कोनी, वे तो भाई थे, थम तो माँ थी। थम तो या बात कहो थे अक मन्नै तो दोनुआं तै एक एक कोख तै जन्म दे राख्या। जब थमने फर्क कर दिया था, तो उनका के बुरा मानना। अर म्हारा जो फर्ज था, हमने निभा दिया, हम चालां हैं। ना, ना, कित जाओगी बेबे? न्यू बीच बिचाळै छोड़ के ना जावै। देख, हाथ जोड़ के मैं भी माफी मांगू तेरे पे, गलती मेरे ते भी हो रही है। मन्नै भी बहुत घणी आच्छी भूंडी कही तेरे ती। अर मैं माँ ते तेरे बारे में आच्छी भूंडी सिखाया करती। हाथ जोड़ के माफी मांगू, माफ कर दे मन्नै। जोड़न की जरूरत ना भाभी। भाई, नू ना सोचिए कि आज मेरे पे दुख पड़ रहा है तो मन्नै तू याद कर लिया अर मैं तन्नै रोक रहा हूँ ना। बस मेरै अक्कल लाग गई, सूं तो बड़ा, पर लक्षण बड़ां आळे कोनी मेरे में। तो फायदा के है इब? इब म्हारै धोरै किल्ले नी, ढूंढ नी। जीजी। भाभी, किल्ले भी हैं, जिस दिन दे रखे थे ना, गहणे दे रखे थे, ने बेच रखे थे, उधर तो मन्नै ले लिए मैं। सारी चीज है अपणे, सारी चीजां की मौज है। अर जब पूरा परिवार मिलकर रहवै, तो के किल्ले अर के घर, क्यां की जरूरत कोनी। हमनै तो परिवार की जरूरत है। भाई। वो म्हारा मिल गया। तेरी माँ नै भी माफ कर दे। माँ, तू क्यों मन्नै शर्मिंदा करै सै, बता? सही कहवै, उस टाइम पे थारा संघर्ष था अर हमनै थारा साथ देणा चाहिए था, पर हमनै थारी टांग खींची अर फिर भी तुमनै कामयाब होकर दिखा दिया। भाई हो तो तेरे जिसा हो। ठीक सै भाई, इब ये नशे पत्ते आप दे छोड़ अर सीधा सीधा हाथ तै कमा। आ जा माँ। मिलकर रवांगे। चल बेबे भीतर। माँ, अच्छे दिन आगे। पर एक बात तो सै, गाम की थोड़ी बहुत देर आराम कर लिया कर, ना तो तेरी देही दुख चढ़ दुख। हाँ, इन्हें देखो भाई, इन्हें देखो, मेरे का देखो। नू करो, ले 200, ले 200 और ले 100। नकली है, नकली। अरे, तमने नू बेरा नकली है यो? अच्छा, नकली सै। नू करो, ये भी रखो, खेल लियो। और थमने असली दूं। थारा समझ पड़ो कौन सो है? तू है? ले 20 को। ये तो असली होगा। ले पाँच, ले पाँच, और यो ले पाँच को। ठीक सै, मिल बांट के खाइयो। हाँ, रोला मत करियो। ठीक सै, और किमे बचे तो तेरे घर कां दे दियो। ठीक सै? घणे दे दिए, बचण तो ही देता ना। मेरे ते दे दो जी। एक्शन। बेटा, तू नया बालक सै। बेटा ना बोलो।